शुण समस्ते से रास्ता देना आसुंदी धेनुकार दुईटा सेपटे ना बड़ी भाई सहित धेनुकार भीषण युद्ध चली आज निश्चय धेनुका मर आस आम कि उपाय द्वारा से दुईटा को चाड़ी मारी तुम्हें माने टिके रुह मु भाविले कहबी शीघ्र शीघ्र मन पइला खांटी लिंब दिया किड़िया उपाय गोटे मन पइला अरे मन पड़िबो कौन कि रे मो पाखरे पेरा उपायर पेड़ी एमिति सेमिति पेड़ी नुह ये माँ काली करबे सब हेदी जमा भय करिया दरकार नहीं आडे मंगल भाई आस ये माँ काली करबे सब सा माँ काली नुहे छाड़ उपायटा ताले सुनो ए निरोला वन भितरे तुमे गोटाए काली रूप धरी छिड़ा होई रुह जेते बेले धेनुकार दूत माने आसीबे ना माँ काली भाभी खाली प्रणाम करिबारे नागिबे केमिति लागिबो जे बढ़िया लागिबो उपाय मते कार्य कले कार्य हुई सिद्धि हां आसिले आसिले चलो शीघ्र काली वेश कर लुचि जिबा तमे से पटल लुच मैं पटल लुचुची हां जीवनी जम्मा जीवनु एई गछ आडू आले लुचि जाउछु शीघ्र बरसा सहित से दाना भी पथा छाड़ुनी पुणी से गौड़ पिला बापा गुंडुची से अधम गौड़ पिला गुड़ाक गले कुआड़े कहीं तो जमा देखा जाऊ ना बापा गुंडुची गोटे काम करे तू टे सेपट को जा एपट को जाऊँ गुंडुची रे हाबुड़े पड़ा मात्र के जमा छाड़बुनि तंटी धरी कहली से गौड़ पिला से गौड़ पिला तुम गोटे कम कर तुम सेपट को जाओ एपट जा अरे च सेपटे पड़े बापा गुंडुची ये कौन गोटे माई पिला छिड़ा होइछि गिरा गुंडुची रे पुरिया ठारे माई पिला ये अतिना ताଳ बन गछ मुळे अरे गुंडुची टिके आसिलु देखिबा प्रकृति रे देबी ना मानबी आसिलु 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 दाना भलिया तू जमा घुरी हो ना बापा गोटे काम करिबा तार टिके हाथ गोड़ टिके टेकी देखिबा प्रकृति रे देवी ना मानबी सारा टेकू टेकू कौन टेकी हो गला ये पुणी ता हाथ गुंडुची रे आउ गोटे टेकिबा देखिबा से केमिति टेकी होउची ता टिके हाथ टिके टेकी देखिबा
ବଇ ମା ମା ଲୋ ମା ପଦ୍ମାଳୟ ମା ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଘରଣୀ ଅନ୍ଧାର ରାତି ମାନିବୁନି ଲୋ ମା ଜଗ ଜଗ ଜମା ଗୋଡ଼ ହାତ ଲମ୍ବା ଖାଇବୁ ଚୁଡ଼ା କଦମା ମା ଟିକେ ଆଶୀର୍ବାଦ କରିଦିଏ ଲୋ ମା ମା ଟିକେ ଶୋଇପଡୁଛି ମା ଟିକେ ଶୋଇପଡୁଛି ଆଚ୍ଛା ମା ତୁମ ନାଁଟା କଣ ଜାଣିନୁ କିଏ ମାମୁ ଘୁଟୁଛି ରେ ମନ ପଡ଼ିଲାରେ ଏହି ଦଶହରା ଦିନ ତାକୁ ମୁଁ କଳା ବଦା ଦେବି ବୋଲି କହିଥିଲି କଳା ଗଜା ଛେନା ପଣା ହିରେ ଗୁଣ୍ଡୁଛି ଦେଇପାରିଲେ ଏ ଗୋଟେ କାମ କରେ ଶୀଘ୍ର ଯା ମୋ କୋଠି ଶାଳୁକୁ ଘଣ୍ଟ କାହଳିଆ ଛେନା ପଣା କଳା ବଜା କଳା ପଞ୍ଜା ଧରିକି ଆସିବୁ ଯା ଆରେ ଯା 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 ପଳେଇ ଆସିବୁ ରେ ଆଚ୍ଛା ମା ଏପଟେ ତଳେ ଗୌଡ଼ ପିଲା ଯାଇଛନ୍ତି ମା ତ ଲକ୍ଷ୍ୟରେ ଅଛି କି ଲୋ ମା ଦେ ଦେ ଖାଇବେ ଦେବି ଲୋ ମା ତତେ କଳା ପଚା ଦେବି ଛେନା ପଣା ଦେବି କଳା କଞ୍ଚା ବି ଦେବି ହେଲେ ମା ସେ ଗୋପାଳ ପିଲାଙ୍କ ପାଖକୁ ଜମା ଯାଇ ହଉନି ଲୋ ମା ମତେ ଭସ୍ମବର ଗୋଟେ ଦିଅ ଲୋ ମା ଦିଅ ମା ଦିଅ মা মতে ভস্মবর ଦେଇଛନ୍ତି ଗୁରୁଜୀ ମା ମତେ ଭସ୍ମବର ଦେଇଛନ୍ତି ଆରେ ଦେ ଗୋଟେ କାମ କରେ ତୁ ଘଣ୍ଟ ବାର ମୁଁ ମାକୁ ଆଳତି କରୁଛି ତାପରେ କଳା ବୋଦା ବଳି ଦବା ମାଲୋ ମା ମନ୍ଦାର ମାଳିନୀ ମା ସିନ୍ଦୁରମୟୀ ଜୟ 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 ମାତ ଆଦି ଜନନୀ ଜୁହାର କରୁଛି ମାତ ଧେନ ଦଇ ଜୁହାର କରୁଛି ମାତ ଧେନ ଦଇ বিপদ ভগবা করি রক্ষা এ বিপদ ভগবা করি রক্ষা করি রক্ষা এ বিপদ ভগবা করি তার মন রক্ষা করিবা
ଛେନାପଣାରେ ଛଡ଼ା ଛେନାପଣାରେ କଣ ମିଶେଇଥିଲି କି ଛଡ଼ା ମା ଖାଲି ପିଇକି ଖାଲି ପଡ଼ ପାଡ଼ ଧର ଧର ଜମା ଛାଡ଼ିବେନି। ମା ମତେ ବର ଦେଇଛନ୍ତି, ଆଉ ଗୋଟେ ବର କଣ ମନେ ପଡ଼ିଲା। ମୁଁ ମାଆକୁ ଉଠେଇ ସାଇଲା ପରେ ବର ମାଗିବି, ତାପରେ ଯୋଉ କଥା। ମା ମନ୍ଦାର ମାଳିନୀ ମା ସିନ୍ଦୁର ମଇ ମା ବହୁତ କଲ ଭଲ କଲା, ହେଲେ ମା ଦେଖି ତମ ମୁହଁ ଦେଖି ଗୁଣ୍ଡୁଛି ଇଏ ମା କୁଆଡେ ଗଲେ? ମା ପଳିଲେ ଗୁଣ୍ଡୁଛି ମା ମତେ ଗୋଟେ ଭସ୍ମ ବର ଦେଇଛନ୍ତି। ସେଇ ବରଟା କାହା ଉପରେ ପ୍ରୟୋଗ କରି ତମ ଉପରେ ଆଗ ପ୍ରୟୋଗ, ତାପରେ ଗୌଡ଼ ପିଲାମାନଙ୍କ କଥା ଦେଖି ତମ ମୁଣ୍ଡ ଦେଖି ଛଡ଼ା ମାକୁ ଛଡ଼ା ଗୁଣ୍ଡୁଛି କି କାହିଁ କହୁଥିଲି କି ଛଡ଼ା ଯାଇକି ମୁଣ୍ଡ ମାରି ହାତ ମାରି ଦେଇଦେଲେ ଭଲ ହେଇଗଲା। এই রাস্তা দিয়ে যাবে, যে মহাবুড়ে পড়ব তাঠারে আগ প্রয়োগ করিবে, তাঠারে মু আগ প্রয়োগ করিবে। যা